एबे आसिलु 15 दिन हेलानी ट्रेनिंग रे थिली थरुटे कॉल कर पर नथलु। तू रागिले गाँ सारा तो चहल पड़े तू रुसिले केते बुझेइबा पाई पड़े तू रागिले गाँ सारा तो चहल पड़े तू रुसिले केते बुझेइबा पाई पड़े नाक आगरे तोर राग तते केमिति मनेई हब जानी पारु नाही आज मु अली अली झिया तू आय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु अली अली झिया तू आय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु मेघ गरजिला परी तो राग भी गरजे भारी राग तोर कमिले तू कमल फूल परी जन्हरो सिजाए भारी हाँ बादलटा गले माड़ी सेमिति तोरु साटा बुझी न बुझिला परी हाय नियारा तोर ढंग तते केमिति किए बुझिब बुझी पारु नाही आज मु अली अली झिया तू हाय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु अली अली झिया तू हाय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु कथा कहिले भी जेते हाय फुसले बाको तते कि बा फरक पड़ुची कहिले जिए जेते मीठा तोर अभिमान हाय तोर सबु भल गुण किए हब तोर सरी हब कि तो समान तू आम गाँ सुना नाकी तते बुझी बाटा जहा बाकी केते तोर सिबी अनु तो कथा बहुत मने पड़ुछ रे तू जल्दी तो ट्रेनिंग सार की गाँ को फेरिया बहुत थर भावुची तते टिके फोन कर देबी किंतु तू काम रे व्यस्त थिबु बोली फोनटा करूनी आगुरु दे पर नथलु अली अली झिया तू हाय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु अली अली झिया तू हाय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे